ख़्वाजा कुरैशी जी रिपोर्ट मूजिब एसएसपी ठट्टो अदील हुसैन चांडियो जी हिदायतुनि ते ॾोहारनि मंशत ऐं गुटके जे ख़िलाफ़ कार्रवाइयुनि जो सिलसिलो तेज़ी सां जारी। एसीशो थाणो जिरक सब इंस्पेक्टर बशीर अहमद मलाबमा स्टाफ दौरान गश्त खंबो गोलाई एंड HW रोड कार्रवाई करे 50 किलो चूरो सुपारी 20 किलो काथो 48 साशे तंबाकू पत्ती वजन 48 किलो 20 पैकेट ZST तंबाकू पत्ती वजन 20 किलो 175 पुड़ियों गुटका मावा समेत गिरफ्तार करे किंजर थाने ते केस दाख़िल करे छॾियो। फरार जवाबदारनि लाइ पुलिस जा छापा जारी आहिनि। होॾा एसीशो थाणो जिरक सब इंस्पेक्टर ज़ाहिद हुसैन शेख बमा स्टाफ दौरान गश्त मीटिंग स्टेशन वेझो कार्रवाई करे हिकु गुटका फरोश निज़ाम अली वल्द मोहम्मद यूसुफ हिंगोर जो खे 400 पुड़ियों गुटका मावा समेत गिरफ्तार करे जिरक थाने ते केस दाख़िल करे छॾियो।